अर्जी हमार बा मर्जी बराउर, अर्जी हमार बा मर्जी बराउर, चिन्ह के जीताई ना तो जीत जाई बाउर। ए भैया ए भाभी सबसे हाथ जोड़ के निवेदन बा, अपना अजय दुबे जी के चुनाव चिन्ह बा कलम दवात। ए भैया कलम दवात पर बटन दबावे के बा, अब भारी से भारी मत से अपना अजय भैया के विजयी बनावे के बा, और वार्ड नंबर 8 के चौमुखी विकास करवावे के बा। कलम दवात हटे सब कर निशान, कलम दवात हटे सब कर निशान। ए चाचा चाची यही पर करी मतदान, ए भैया भाभी यही पर करी मतदान। कलम दवात हटे सब कर निशान, कलम दवात हटे सब कर निशान। ए काका काकी यही पर करी मतदान, ए माई बाबू यही पर करी मतदान। ईवीएम क्रम संख्या 1 पर कलम दवात के नीला बटन दबा के अपना अजय दुबे जी के भारी मत से विजयी बनावे के बा। अपना नगर पंचायत गुठनी वार्ड नंबर 8 के चौमुखी विकास करवाओ के बा। 8 नंबर वार्ड के अजय भैया से बढ़िया नेता केहू नहीं खे। कलम दवात ऊपर की के बटन दबाई, सब मतदाता साथी के चुनाव चिन्ह बा कलम दवात, कलम दवात, कलम दवात। ए भैया अपना अजय भैया के विजयी अब की बनाई। 8 नंबर वार्ड के इहे बा ऐलान, 8 नंबर वार्ड के इहे बा ऐलान। ए भैया भाभी यही पर करी मतदान, ए चाचा चाची यही पर करी मतदान। 10 अक्टूबर के बूथ पर जाए के बा। एक काका एकाकी आ कलम दवात पर बटन दबा के अपना ब्रिजनंदन दुबे जी के लड़का अजय दुबे के भारी मत से विजयी बनावे के बा, आ खूब विकास के गंगा बहवावे के बा। ए चाची भुलाए के नइखे हो कलम दवात, कलम दवात। ए चाची नइखे भुलाए के। क्रम संख्या 1 पर ए चाचा बटन दबाई। ईवीएम के क्रम संख्या 1 पर बाटे ए भैया कलम दवात, कलम दवात। 10 अक्टूबर के बुथावा पर बटन दबाई, कलम दवात हटे सब कर निशान, कलम दवात हटे सब कर निशान। ए चाचा चाची यही पर करी मतदान, ए भैया भाभी अजय भैया के करी मतदान।